तने कै बार कह दियो, मान ले मेरो कहेड़ो। के कहेड़ो मान लूं जी, मेरा 10 दिन हुआ थारे अनाज के पीछे पड़्या, बाल बाठोर पीछे पड़गा जको अनाज छोड़ो ही कोनी। ए मैं तो दिन सात और बच रहे हैं, ये पड़ी रहसूं, और उजना के छोड़सूं गणगौर। मैं थाने एक ही बात कह दी कि मैं कोनी उजणू, सागे मां की तो मैं दरी कोनी उजणू। उजणी पड़सी। तू उजणे क्यों कोनी? तू दे देसी के? आप तो तीन चार जणी उजणे बाकी सागे मां की तेरो ही खांचो निकल जाए। हमारे बाद में एकली को लागसी सो क्यों? मम्मी जी, मैं थाने एक ही बात कह दी कि खांचो निकालणू मैं मेरे कन है ना, जिया को देखी जासी, पर मैं आके सागे डांग कोनी निकालूं, बात आ गई। के है तेरे कन, है के? माँ जी, चाहे मेरे कन आनू है, चाहे 2 आनू है। तू संक्रांत पर आई तो भी भाई उनको और पांच दिया ना, तू दो ही दिया। ए कोई है तेरे कन, तेरे घरखां कन भी अणको ही है, तेरे कन भी अणको ही है। तो मान ले कहेड़ो। म्हाला घरखां ने क्यों अड़ाओ माँ जी थे? म्हाला घरखां कन चाहे 1 रुपया है, चाहे 100 रुपया ही, बे काम काढे, थारे कनूं मांगबा के लिए कोनी आया ना। मेरे कनूं मांगबा ना आवे, मैं दूं भी कोनी। अ थे द्यो भी कोनी, हाँ। जणा म्हाला घरखां ने अड़ाओ भी मना। ए अड़ासूं, बां कन होतो ना तो तू घस देनी सी आज बाजार हूं ल्याके थैला भर भर के दे जाता और तू गणगौर उजण देती। तने आज साल 10 होगी देखता। तो मने साल 10 होगी, लेकिन हाँ, तो मेरा घरखां कन जद हाथ बनसी ना, हाथ में उसी ना, जब मते उजणा देसी। थे कहसो ना कि बी देवरानी के सागे काढे, बी जिठानी के सागे डांग, मेरो तो कोनी सरे। नहीं थे इयां कहो के इकन के हो, इन देबा के लिए क्यों हो, तो आज कोनी जिको अनाज की म्हाला बेसा कमानी, आपणो कांटो काढियो, वो कोनी खाणो। ये तो तेरे कन है जसो दे दे, कम से कम परिवार ने जिमावाळो रो तो कोनी होवे ने, जको करे ही कोनी कहेड़ो इधर। माँ जी थे मेरा ना सूल पो राखी, इसको भी सूल ना आप काढ दो। ए, मैं तो इयां पजाई राखसूं, मेरो कहेड़ो न करसी जठे ताई। थे मैं ये कह दी तो मेरे लेर क्यों पड़ रहे हो? मैं थाने एक ही बात कह दी कि मेरा घरखां कन एक बार हाथ कोनी समेड़ो, तो बे आगले साल ताई तो ये जिंदगी का मां तो समतो लाग्यो कोनी। तो मेरा घरखां के बारे में बार बार मत किया करो, मेरा जी उठे। एक खैसू तेरो तो ही जी उठे। तो माँ जी, मैं थाला घरखां के बारे में खूं ना जणा थारे मन में कसोक हुए। थे के है ना कि छठ की चौदस कर दी ही। हाँ, सै उजण दिया, मैं तो थाली नहीं कोनी, मेरो बळ बैठो ने जियां ही कर दियो काम। ठीक है, मैं तो एकली उजणसूं, मैं तो इयां करसूं, मैं तो फलाण करसूं। म्हाला घरखां कन होसी जद उजणसूं। अब मन कोनी बेरो मम्मी जी, मन तो गोबर गेर लेबा दियो। सारा दिन तो थारा है ना कि कह्या कह्या करो और पाछे थाला ताना सुणो। मेरा घरखां के बारे में एक ही शब्द नहीं सुणूंगी और आज सुणूंगी न काल सुणूंगी। मेरा घरखां जद बात हाथ समागो ना जद मत्ता ही उजणा देगा, चाहे कोई आठ न कोई सात और घरखां के बारे में दर कोनी सुणेगी। तू है ना कोई टाटा बिड़ला की कोनी, बे गोबर गेर के पेट भरे, ये कोनी उजण द्या, खे दियो। तो मम्मी जी, टाटा बिड़ला की कोनी, थे भी कुण सा अंबानी का हो? अंबानी की कोनी, पण मैं मेरा काम कर दिया ना हूं ने, तो मेरा होया ना बळ बैठो ने बिया बिया कर हाँ, तो बळ बैठे तो मेरे भी घरखां का बळ बैठसी ना, जब मते ही करा देसी। कान हुए देख ले। तेरी सुणगी, म्हाली क्यों सुणगी? ओ बड़े ओ थार में थाल सुणगी। क्या लिख रो यहाँ? ए सरोज, क्या की करूं हूँ? आज 10-11 साल होगी अर गणगौर कोनी उजणी। आ बोल बावळी तीनूं चारूं जणी सब उजणी म्हाले परिवार वाली। मैं खूं सागे मां की खांचो काढ ले जको खा नो, मेरा घरखां कन होसी ना। सहज का ही तो जण कोई भाई अंबानी का हाथ अड़ा सी ना अब। तो बोले पाछे एकली उजणसी ना, एकली उजण देसी, थारे के बात होती है। तो बावळी उजण दे, काल को भरोसो है के? काल के तो 10 साल कमाई क्यों कोनी होए वाला घरखां कन क्यों जैसी, तू ये बता। तो घरखां कन क्यों जैसी क्यों न होसी जणा आड़े को देखे जासी, अपनी आगली को मन करसी जणा उजण देसी, थाली खेबी करबो है कि बड़े थे भी क्या लेकर रखो? ए क्या के लेकर वो बोल, काम निकल जा कोई है ने, जिमाबा को काम हो है ने, तो कोई क्या लगाओ कि कढ़ाई कोनी होसी घरखां का। कोनी होवे भाण, मैं तो देखता 4 साल तो की सगाई राखी, 10 साल होगी इन ब्याह। भाभी जी, सारा दिन आए दिन गोछो करे कि अनाज की ओ कर ले, ओ कर ले, तो घरखां बार बार घरखां ने अड़ाऊं। मने ये बताओ, एक भूख है, बार बार भी पीर आला अड़ावणा भी भूख में के बीते? के बीते, अथीने 2 रुपया को गाबो कुण ल्याके दो, रोजीना खुचना कट कट के को पाव खुन दो, वहीं बाल दो। तो इन्हें ल्याके भी मैं दूं, 2 को ल्याओ, चाहे चवानी को ल्याके दो। ए आ घरखां का पाण ओढ़ा है के? दरी कोनी का करे। ल्याके जना अगले साल उजण देसी गणगौर, सागा में के पड़े पाछे ले दीजिए। तो बावळी अब ए कणा गणगौर उजणा, कणा चौथ उजणा है भी मैं ल्याके देबो करूं के मैं खे दियो, खे खूने भी क्या कोनी करे ना, आपा भी आधा कपड़े पीरा हूं कोन जाई, आधा बाजारा में ले ल्याके उजने। ये तो बात तो टाइम टाइम की कई करा दूं, अठाऊं करा दूं। घर को अन्नु लाग जाए भाभी जी। तो ये जैसा उजण देसी कोई जरूरी है कि तो 30,000 का गाबलिया ल्याके उजरास्यूं भली उजणाई। मेरा लाभरियो एक हाथ आसी। तो सागा के मायने थारे के बात पड़े, पाछे उजणा दीजो पाव। सागा के माय खद्यो भाई मेरे कन दो, भाई क्यों कोनी आजकल पहले वाली बुढ़ी है उजणती जको बुआ जाती ना, बाकी सागा उजणती जको उजण दीजो होले होले, आ तो यही करेगी। भाई ये तू और सरोज। लागे कठे हूँ तो। तन्ने खै दो और बाठा ने खै दो चाहिए। मैं तो उजणास्यूं खै दियो तने। मैं तो आज उजणू न काल उजणू, मेरा घरखां के हाथ का माने समगो ना, बाकी कैपेसिटी होगी ना, जी दिन मैं मत ही खै दूंगी कि गणगौर उजणू। और मैं तो गोबर गेरूं, देखो काटती हो मेरो। गेर दे, तू गोबर ही गेरसी। गोबर तो न गेरसी तो करसी के, गिरा स्यूं मैं जोरावादी, अर उजणा स्यूं देखी के ही, ठोकी के पिसटी के आई है, इजा। चाहे कत्ता ही लेर पड़ो माजी थे, थे म्हाला घरखां ने बार-बार अड़ास्यो तो मने करड़ी करो हो, कोई नरम कोन करो। घरखां को नाम लेना जा मेरो पाव खून नहीं, अधसेर बळे सीधो को सीधो। अर थे गोछो करस्यो ना, जणा मैं डरी कोनी ना की मैं मेरा मन की करूंगी, करूंगी जणा। ए प्रियंका, के गावे है एकली? गाऊं के हूँ भाभी जी, थे तो सुण्यो ही हो बार। बस तो खैर सुण्यो, अपनी की तो आदत है करबा दी। अर तेरो मन करे ना जणाड़े उजण दीजे। के पता न पल्ले बान्या करे है। पल्ले कोन बानूं, हर साल की कहानी आ ई है, आज की कोनी। अब आने बेरो है कि भाई हाल कमाबा कोन लाग्यो, बाप मेरो गरीब है, अर 2 रुपया आवे जा बाको ही घर खर्चो चाले, मने कठे बहन आज की। तेरे कन हुवे ना जणाड़े तो तेरी गोरनी-गोरनी जिमा दीजे, अर बाको कर दीजे, क्यों कोनी? बाको दे देंगा तो भी बोलो। बाकी ना एबर-एबर दे जना तो वो नाऊ जार पा कोई नाऊ कोनी, कच्चा ही कोई ना कतो ही दे दो लाई। बा बात तो भाभी जी थारी सही है, थे खोज की सही है, लेकिन अब दो बेसां की भी आगला की कैपेसिटी हुवे, जद भी देखना हो ना। देखना है, जा भाई। बाके कन भाई खाण के लिए 2 रुपया कमाई हुवे, जब है ना बेसां के लिए कठे कर दी। तो आगला कन हुवे ना जना उजण दिया, आ तो यही करे, अर आगे की कोई क्यों कोन कह सके, कोई के कन के बरो बत्ती जा, कोई के कन कम हो जा, तो मना कोई बातां ने पल्ले बान्या करे। अर क्या लेके आर करे, तेरो मन करे जना उजण दिया, आ तो यही करेगी, रोजीना की बाण है। मैं तो देखता आ रहा इन शुरू का ही। थे देखता आ रहे हो भाभी जी, चाय पानी पी जाता। चाय पानी पी लिया, बा और टन-टन करेगी। बे तो म्हारी सासू का गुस्सो नाक पर ही है, सारा दिन टनटनाट सूं बीको पेट भरे। ये भाई तो सारे दिन काम करता-करता तने एक गाबली ले दे, वो ही कति बार गिणावे जको मेली चा ने के बरो कते गिणावेगी। ये गाबलियो कोनी, आ तो मेरा घरखां कनूं लियाऊं कणा-कणा, नहीं है ना, इसकी मने घरां के बारे काढेड़ी लादे। और तेरे भी बळ जाणी, मैं ना पोठा गेरूं ना, ब्यूं पहली और पोठा जाई। तू भी मेरा तो लेर पड़ी रही सासू वाली जियां। सारे दिन तेरी सफाई करती-करती आखती होगी। बैठ जा अब आराम हूँ, मैं तो सोची कि गोबर में भरसी। काम करसी हूँ तो और घणा ही, मेरे तो छानी तो छाण-छूण मेल दी और पानी की टोकनी-टाकनी भरसी हूँ। सारे दिन पानी पीवा, अब गर्मी चाले लागी, इसको गर्मियां के मायने पानी की लागे कोई। ले भाई, काम की तो सारे दिन काम के लिए तो टांग ही कोनी टिके 1 मिनट के लिए भी। बस जाणो घर को काम करतो है, इको कोई अंत न पार ही कोनी। सारे दिन काम-काम, बापजी चिलको और पड़ गो आंख्यां के मायने। अन्ना शीशी मेरे ही उसी के। फोन को बाजे लागो। हेलो। हाँ। हाँ भाभी। के करो भाई? ओ भाई, करूँ के हूँ, बर्तन-बर्तन साफ करे ही, जब मैं सोची आने मां मेल द्यां, नहीं आना आया है कि माटी में बड़ जाए। अइयां के ना, बा बात भी सही है भाई। हाँ। अब सी चाले लागो ढूंढ। ढूंढ, सारे दिन म्हारे तो एक जाटी है जिको सारे दिन बीकी लूंग झड़-झड़ सोक्यां ने खराब करियो राखे। बे लूंग ही क्या, ये भी घणो ही माटो खिंडे है। जणे ही तो। और सुणाओ जना। और तो के सुणाऊं, मैं तो वही काम धंधो, थे सुणा दो कोई नई ताजा। बड़े नई ताजा तो क्यों, मैं तो यां कही थाने। हाँ। गणगौर आवे सांकड़ी। आवे भाभी। जको के तो थे उजण दो और नहीं मैं उजण दूं, जो दोन्यां में एक जणी तो डांग काढां। बा बात तो सही है भाभी थारी। हाँ। लेकिन है के थोड़ो बोलो आपने उजणबा को जोगाड़ थोड़ो बोलो। उजण ले से आपां डांग काढणी है। नहीं, जको देखो, थे तो उजणो ना जणा मैं थारे ताणी पूंचा देसूं और नहीं मैं उजणूं जको थे आ जाओ मेरे कन। बा बात तो थारी भाभी सही है, मैं म्हारी सासू बात करके थाने बता दूंगी, है ना? हाँ। अरे द्याबा के है, थाने बेरो ही है, हर साल को टनटनाट है ना, अबके भी वो टनटनाट तो चालू करनो है ही। सही बात है, तो थे काल फिर गावा भी आ टनटनाट की तो। जणा ही तो कहूँ, मैं तो थाने बताती रहूं, हर साल वो टनटनाट स्टार्ट हुआ कदे। तो अब बा थाने टनटनाट करे ना, थे यही कह दियो कि ठीक है, मैं आके सागा डांग काट देसूं। हाँ। नाम ले दियो। ए, जद छोरो जाम्यो ना, जद टनटनाट चालू हुयो, जको टनटनाट कदे बंद ही कोनी हुयो मेरे साथ। ठीक है, तो थे ना बाने यो ही नाम ले दियो कि ठीक है भाई, थे खोज ना मैं डांग काट देसूं, बात क्या ले करो, जको काल थे उजण दो, जको आगन मैं उजणूं ना, थे आराम आ जाओ 5 दिन मेरे कन। ठीक है, तो मैं पूछ र थाने फोन कर दूं। हाँ, ठीक है, तो जना। ठीक है। हो। एक मेरी भाभी कत्ती चोखी है, चढ़ते नी है कह दियो कि मैं मेरी डांग छोड़ देसूं, तू पहले तेरी डांग उतार। अब म्हारी सासू ने कहूंगी ना जना, इका तो कोई विश्वास ही कोनी हैगो। आ तो औरों के है तेरा बाप का कने, तेरा भाई कमाऊं तो कोनी, तेरा भाया कने अत्ते पायना तो कोनी कि तने गणगौर उजणा देसी। मैं कही हो काल फिर डांग उतर जाती पिछली साल, या खेली सीधी की सीधी। पर खबा दो, मैं भी एक ही दिल पर कोनी ल्यूं, मने बेरो है कि मेरा घरखां कन कत्ती पायना है, उसी जत्तो मत ही कर जैसी, जत्ती बाकी कैपेसिटी ना बत्तो मत ही कर जैसी, मने जरूरी ही कोनी, मेरा घरखां बेली खाना जा तो मेरा दरी कोनी जचा, चाहे क्यों ही जाए। हाँ, जाऊं जा, क्या में बैठी है? ए बीनणी, फोन के लाग रही है, ये मेल दे हनुमान। आ भला तो दिखाया कोनी, रब लिया बैठी है के ब्रो। अरे अब इतारा आवे भी कुण है? भाई, मैं आगी। बाली सरो, तू तो बहुत वार करिए। मैं ने 10 बजे छोरियां ने जिमा दी। 10 बजे छोरियां ने जिमा दी तो लावणी, लावणी। तो भाई टाबरां ने भेज दिया स्कूल के मांय, टाबर जीमता जको। ए भाई, दे भी कहीं, छोटकी कहीं। बडोड़ी ने तो साल 10 होगे नेरा काढता, हाल मने तो दिखाले भी कोनी, देखे सांतरा है। मैं कहीं नहीं, हैं? आया तो एक। आई लायो तो हो यालो भाई, वो एक थैलियो पकड़ा के दियो, दिखाले कोनी। अरे ए देखे अंग सांतरा तो बामणी की साड़ी है। हाँ, ठीक है भाई, साड़ी तो। और ए दो म्हारा सासू बुआ का, और ओ बाई को और ओ बुआ जी को। तगड़ा है भाई। है ने? बाको तो मने पहले बेरो, पण या घर का कन के है, क्यों ही कोनी। देखना ही होगा, आपन होना जी, आपको देखना जी, और क्यों देखना। ये क्यों ही कोनी सरोज बाका कन, मैं तो भी नहीं, ये भी कोनी क्यों इसकी तेरो थैलो दिखा, बेरो ही है मने। दिखा दे, सरोज ने। देखो भाभी जी, भाई देके चले गयो, क्योंकि बिन तो टाइम तो आत कोनी, एक एकलो छोरो है, जब बिन देखो घर को भी संभालनो पड़े। अब थैलिया में काढ़या तो आत कोनी, बे लिए शु, मन तो ए तो पूछे कोनी, आ के तो माला बे टाटिया टूटिया गड़ जाए। ये तो के पूछे इतने? दिखा दे, देखो जिया का देखना थी ना। तो बाली ने के पूछे, मन बेरा है, लाभ रिया दो नोड़ा है, के है वक्त। पर चोखा ढांग ही उतर गई, वा भी बढ़िया। देखा बेचारी, जना थाने से क्यों दिखा दे, पहले काम में तो सांस कोनी मिलियो। लियो। मेरे तो पहली भाई छोटकी बीनणी तो नौकरी वाली है। टांगड़ी तो टिकी कोनी, मम्मी जी का तो यो। हाल दो भाई, मैं तो देखा तो हाथ कोनी, वो तो मेरो है। भाई बेस तो देखो, सागेड़ो है। ये बड़े तो जोर को आया ये सरोज। जोर को ही है तो देख लियो थे। भाई, छोटो छोटो मुंडो बना के राजी हो ले। मैं संजनाड़े भी सही सदा एक सी को मेरी आग्रह है। ओ शायद बाई को दिखे। वो भी चोखो है भाई। नहीं, हाल देवरानी को है। हाँ, अच्छा, देवरानी को। हाँ, दिख रहे हैं देवरानी को ही। हाँ। भाई, ये तो इमिया कता है। भाई, हम कोई कसर ही कोनी देखो। ओ थारो है, थारी बाई को। हाँ। देख ले मम्मी जी, आंख्यां ने खोल के देख लीजो, कोई गीड़ ग्याड़ है, वो भी साफ कर लीजो। ये बड़ी सरोज अकल तो साला ही कटदा। वो तो बड़े, वो तो थाने पहले ही कही सदा एक सी को मेरी आंख। सॉरी। आ साड़ी बामणी की, साड़ी बिना तो देखो, या भी भारी है। आ देखो। ओ कूटड़ो ले आया ये। नौकरी पिसाला होके भी देखो। ये वाले तो सहकाई भेज दिया के। अरे, ए दो, ये बुआर सासू का ही। ए भी सागेड़ा ही भाई। आ देखो, थाला आज यहाँ का तो ये भी की। आ देखो बेस, ए होने बेस। अब ए सोचो थाला दिमाग को कुण सी के सारे, कुण सी ढांग काढ़ी है, खुद खुद आट करें नहीं है। बाली, मैं तो ये भी कोनी पूछो यार भाई के ले के है। मम को ले आयो, वो लाबरियो सोई लाओ। तो मम्मी जी, गाबा सु ही थोड़ी हुआ करे हर चीज। सारे दिन भंडारा सु क्यों कोनी हुए? थोथो चणो बाजा घणो। अभी देख, ए, दो तीन बेस तो बाली, ये तो बहुत आली चुनड़ी, मन दे रंडा रुआन कता रोला कर लिया। के बरे एक महीनो होगो मने के खाल कता। देखो, देखो, भालो भी सिमायोड़ो है, फेर लीजो। भले आप चाल रे देखो। हाँ। भाई सागेड़ा ही ले सरोज। आ मोरिया वाली चुनड़ी। हाँ। अब तो राजी हो गए। ऑर्डर करसी। इमा कौन सा उधार खिला चाहिए ना? यार तो वाली कूटलो ही पड़े आंख मुंडा कर। तो आंखी को डारा करा आना चाहिए। तो माँ जी, अब रे, माला घर खान तो घणा ही सारे दिन आए साल थे तो ना, कहता ही रहो कि थाला घर खा कन के है, क्यों ही कोनी, खाबा के लिए चून ही कोनी, दाना ही कोनी, के बरो कत्ता टोन सुनाओ। थे इया कया कोनी देख्यो कि आ छाया भी दिन में दो बर बदले है, तो दिनमान भी दो बर बदल सके है। कोई दिन माला घर खा कन हाँ मन बेरो है कि भाई काढ़ो पानी पीवा जा, चून का भी कदे कदे दाना कोनी मिलता है। लेकिन आज देख ल्यो, थारी अनाज की वाजी वा कर दी थारी। भाई सरोज, मैं ही गलत थी। मन्ने के बरो आ फिरती गिरती छाया है, आज अठे ने, दोपहर अठे ने, रातन की अठे ने। मैं ये सोचो, पण आ एक चीज गलत है, आप ये सोचा तो बढ़ चढ़ के नहीं बोलना चाहिए तो माँ जी। भाई, या तो मेरी गलती होगी। ए भाई, ए बाबा, रो लागी बिन ल्या तू। हाँ, उठा ही बड़ो के। हाँ। भाभी जी, उठा हुआ है। भाई, दफा लिया टाबर बेईमान तो ये। क्या का टाबर ही? महला तो पड़ा रहता खाडा के मां, माटी कर देता आ रिया। भाई अब बड़ा होगा ना, बात आवे तड़के, ए भी कह देंगे, म्हे भी कह द्यांगा कि म्हाला तो बड़ा बड़ा ही जामे। क्या कहो सरोज, मने तो झुंझल आवा लागी टाबरां देख देख के, मेरे तो कदी पिंड छूट। तो बाले थाने थाला ने देख झुंझल कोनी आई क्या, म्हाला ने देख झुंझल आवा लागी? अमल सूतरा दे देती, पड़ा रहता। तो मम्मी जी देख लिया, भाभी जी देख लिया कि? देख लिया। और थाने समझ में भी आगी? समझ में आगी भाई, मेरे तो आ रही, तेरी सासू के ही कोनी। मेरे भी आगी भाई। थारे भी समझ में आगी तो अपनी ऑडियंस ने भी बता दो, बता दो। आने भी थारे जैकी घणी अड़क चूतरी सासू है, जको गुआ कह रहा, या सिंगो दियो राखे। भाई, या तो मेरी गलती होगी। और थे के देखो मेरी बाणो, मूंडा खावे गणगौर। हाँ। और बेरो ही है, कोई हड़को हो तो कोई भारी हो, कोई कन पीसा हो, कोई कन कोनी हो। कोई आवे। तो बुआ ने टोंट मारबा की जरूरत ही कोनी, आप कन होवे ना जसो लिया। और आ एक फिरती गिरती छाया है, देखो आज कोई कन है तो काल कोनी भी होवे। और कोई क्यूं ही कोनी, बींके कन बींका टाइम बढ़िया आ जाए। हमें भी ये बहम ही कि आके घर का के कन क्यूं ही कोनी। पण देखो, अब भी जकी की बड़ाई करे ना, वे तो मने खुद ने यां का लाग रही। अर ए देखो, कह्या का जोर का है, तो इयां का टोंट कोनी मारना है, जको होवे ना जसो उजण दे। अर इकी गलती भी मत करे, म्हाली ने की। ठीक है, मान बड़ा तान। हाँ। हाँ। तो वीडियो सीख के तौर पर बनाया, थाने कसोक लागे कमेंट में जरूर बता दीजिए, लाइक शेयर सब्सक्राइब करना है। राम राम राम। बाय बाय।